श्री हनुमत स्तोत्रम्। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे। नमः श्रीराम भक्ताय श्यामश्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे। लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे। सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च। रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंस कारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंस कारिणे भयहारिणे। वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने। वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभञ्जिने। ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गुलधारिणे। सौमित्रीजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्यवधकर्त्रे च ब्रह्मपाशनिवारिणे। लक्ष्मणाङ्गमहाशक्ति घातशतविनाशिने। रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋषिवानरवीरोघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय दिशघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे। परप्रेरितमन्त्राणां यन्त्राणां स्तम्भकारिणे। पयः पाषाणतरणकारणाय नमो नमः। बालार्कमण्डलग्रास कारिणे भवतारिणे। नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च। रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे। प्रतिग्रामस्थितायाथ रक्षो भूतवधार्थिने। करालशैलशस्त्राय द्रुमशस्त्राय ते नमः। बालकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च। विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपीनवाससेतुभ्यं रामभक्तिरताय च। दक्षिणाशाभास्कराय सच्चन्द्रोदयात्मने। कृत्यास्यद्व्यथगनाय सर्वक्लेशहराय च। स्वाम्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्यो संजयधारिणे। भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने। किलकिलाबुबुकोच्चार घोषशब्दकराय च। सर्पाग्रीव्याधिसंस्तम्भ कारिणे वनचारिणे। सदा वनफलाहार संतृप्ताय विशेषतः। महार्णवशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे सङ्ग्रामे भये घोरे महावने। सिंहव्याघ्राधिचौरेभ्यः स्तोत्रपाठाद् भयं नहि। दिव्ये भूतभये व्याधो विषे स्थावरजङ्घमे। राजशस्त्रभये चोघ्रे तथा ग्रहभयेषु च। जले सर्वे महावृष्टो दुर्भिषे प्राणसम्प्लवे। पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः। तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तवपाठतः। सर्वदा वैत्रिकालं च पठनीमिदं स्तवम्। सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा। विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षेण समुदीरितं। ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्ध्यस्तकरे स्थितः।
नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामश्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः। मेघनाद मखध्वंस कारिणे ते नमो नमः। अशोकवन विध्वंस कारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभञ्जिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गुलधारिणे सौमित्रीजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्यवधकर्त्रे च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्ति घातशतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋषिवानरवीरोघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय दिशघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्राणां यन्त्राणां स्तम्भकारिणे पयः पाषाणतरणकारणाय नमो नमः। बालार्कमण्डलग्रास कारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थितायाथ रक्षो भूतवधार्थिने करालशैलशस्त्राय द्रुमशस्त्राय ते नमः। बालकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपिनवाससेतुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणाशाभास्कराय सच्चन्द्रोदयात्मने कृत्यास्यद्व्यथघ्नाय सर्वक्लेशहराय च स्वाम्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्यो सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुबुकोच्चार घोषशब्दकराय च सर्पाग्रीव्याधिसंस्तम्भ कारिणे वनचारिणे सदा वनफलाहार संतृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्राधिचौरेभ्यः स्तोत्रपाठाद् भयं नहि दिव्ये भूतभये व्याधो विषे स्थावरजङ्घमे राजशस्त्रभये चोघ्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्वे महावृष्टो दुर्भिषे प्राणसम्प्लवे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत् भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः सर्वदा वैत्रिकालं च पठनीमिदं स्तवं सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षेण समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्ध्यस्तकरे स्थितः। नमो हनुमते तुभ्यं
नमो मारुतसूनवे। नमः श्रीरामभक्ताय श्यामश्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंस कारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंस कारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभञ्जिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गुलधारिणे सौमित्रीजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्यवधकर्त्रे च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्ति घातशतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋषिवानरवीरोघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय दिशघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभैरिपुघ्नाय भक्तित्राणैककारिणे परप्रेरितमन्त्राणां यन्त्राणां स्तम्भकारिणे पयः पाषाणतरणकारणाय नमो नमः। बालार्कमण्डलग्रास कारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थितायाथ रक्षोभूतवधार्थिने करालशैलशस्त्राय द्रुमशस्त्राय ते नमः। बालकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपिनवाससेतुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणाशाभास्कराय सच्चन्द्रोदयात्मने कृत्यास्यद्व्यथघ्नाय सर्वक्लेशहराय च स्वाम्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्यो संजयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुबुकोच्चार घोषशब्दकराय च सर्पाग्रीव्याधिसंस्तम्भ कारिणे वनचारिणे सदा वनफलाहार संतृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्राधिचौरेभ्यः स्तोत्रपाठाद् भयं नहि। दिव्ये भूतभये व्याधो विषे स्थावरजङ्घमे राजशस्त्रभये चोघ्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्वे महावृष्टो दुर्भिषे प्राणसम्प्लवे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत् भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः सर्वदा वैत्रिकालं च पठनीमिदं स्तवम् सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षेण समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्ध्यस्तकरे स्थितः। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे
नमः श्रीरामभक्ताय श्यामश्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंस कारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंस कारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभञ्जिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गुलधारिणे सौमित्रीजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्यवधकर्त्रे च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्ति घातशतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋषिवानरवीरोघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय दिशघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्राणां यन्त्राणां स्तम्भकारिणे पयः पाषाणतरणकारणाय नमो नमः। बालार्कमण्डलग्रास कारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थितायाथ रक्षोभूतवधार्थिने करालशैलशस्त्राय द्रुमशस्त्राय ते नमः। बालकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपिनवाससेतुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणाशाभास्कराय सच्चन्द्रोदयात्मने कृत्यास्यद्व्यथगनाय सर्वक्लेशहराय च स्वाम्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्यो सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुबुकोच्चार घोषशब्दकराय च सर्पाग्रीव्याधिसंस्तम्भ कारिणे वनचारिणे सदा वनफलाहार संतृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्राधिचौरेभ्यः स्तोत्रपाठाद् भयं नहि दिव्ये भूतभये व्याधो विषे स्थावरजङ्घमे राजशस्त्रभये चोघ्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्वे महावृष्टो दुर्भिषे प्राणसम्प्लवे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत् भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमतस्तव पाठतः सर्वदा वैत्रिकालं च पठनीमिदं स्तवम् सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्ष्येण समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्ध्यस्तकरे स्थितः। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय
श्यामश्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंसकारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभञ्जिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गुलधारिणे सौमित्रीजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्यवधकर्त्रे च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्ति घातशतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋषिवानरवीरोघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय दिशघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्राणां यन्त्राणां स्तम्भकारिणे पयः पाषाणतरणकारणाय नमो नमः। बालार्कमण्डलग्रासकारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थितायाथ रक्षो भूतवधार्थिने करालशैलशस्त्राय द्रुमशस्त्राय ते नमः। बालकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपिनवाससेतुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणाशाभास्कराय सच्चन्द्रोदयात्मने कृत्यास्यद्व्यथघ्नाय सर्वक्लेशहराय च स्वाम्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्यो सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुबुकोच्चार घोषशब्दकराय च सर्पाग्रीव्याधिसंस्तम्भ कारिणे वनचारिणे सदा वनफलाहार संतृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्राधिचौरेभ्यः स्तोत्रपाठाद् भयं नहि। दिव्ये भूतभये व्याधो विषे स्थावरजङ्घमे राजशस्त्रभये चोघ्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्वे महावृष्टो दुर्भिषे प्राणसम्प्लवे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत् भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः सर्वदा वैत्रिकालं च पठनीमिदं स्तवम् सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्ष्येण समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्ध्यस्तकरे स्थितः। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामश्याय च ते नमः।
नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंस कारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंस कारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभञ्जिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गुलधारिणे सौमित्रीजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्यवधकर्त्रे च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्ति घातशतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋषिवानरवीरोघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय दिशघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्राणां यन्त्राणां स्तम्भकारिणे पयः पाषाणतरणकारणाय नमो नमः। बालार्कमण्डलग्रास कारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थितायाथ रक्षोभूतवधार्थिने करालशैलशस्त्राय द्रुमशस्त्राय ते नमः। बालकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपिनवाससेतुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासाभास्कराय सच्चन्द्रोदयात्मने कृत्यास्यद्व्यथगनाय सर्वक्लेशहराय च स्वाम्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्यो सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुबुकोच्चार घोषशब्दकराय च सर्पाग्रीव्याधिसंस्तम्भ कारिणे वनचारिणे सदा वनफलाहार संतृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्राधिचौरेभ्यः स्तोत्रपाठाद् भयं नहि दिव्ये भूतभये व्याधो विषे स्थावरजङ्घमे राजशस्त्रभये चोघ्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्वे महावृष्टो दुर्भिषे प्राणसम्प्लवे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत् भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमतस्तव पाठतः सर्वदा वैत्रिकालं च पठनीमिदं स्तवम् सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षेण समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्ध्यस्तकरे स्थितः। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामश्याय च ते नमः। नमो वानरवीराय
सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंस कारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंस कारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभञ्जिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गुलधारिणे सौमित्रीजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्यवधकर्त्रे च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्ति घातशतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋषिवानरवीरोघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय दिशघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्राणां यन्त्राणां स्तम्भकारिणे पयः पाषाणतरणकारणाय नमो नमः। बालार्कमण्डलग्रास कारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थितायाथ रक्षो भूतवधार्थिने करालशैलशस्त्राय द्रुमशस्त्राय ते नमः। बालकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपिनवाससेतुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासाभास्कराय सच्चन्द्रोदयात्मने कृत्यास्यद्व्यथगनाय सर्वक्लेशहराय च स्वाम्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्यो सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुबुकोच्चार घोषशब्दकराय च सर्पाग्रीव्याधिसंस्तम्भ कारिणे वनचारिणे सदा वनफलाहार संतृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्राधिचौरेभ्यः स्तोत्रपाठाद् भयं नहि दिव्ये भूतभये व्याधो विषे स्थावरजङ्घमे राजशस्त्रभये चोघ्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्वे महावृष्टो दुर्भिषे प्राणसम्प्लवे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत् भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः सर्वदा वैत्रिकालं च पठनीमिदं स्तवम् सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षेण समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्ध्यस्तकरे स्थितः। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामस्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे
लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंस कारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंस कारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभञ्जिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गुलधारिणे सौमित्रीजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्यवधकर्त्रे च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्ति घातशतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋषिवानरवीरोघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय दिशघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्राणां यन्त्राणां स्तम्भकारिणे पयः पाषाणतरणकारणाय नमो नमः। बालार्कमण्डलग्रास कारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थितायाथ रक्षो भूतवधार्थिने करालशैलशस्त्राय द्रुमशस्त्राय ते नमः। बालकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपिनवाससेतुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणाशाभास्कराय सच्चन्द्रोदयात्मने कृत्यास्यद्व्यथगनाय सर्वक्लेशहराय च स्वाम्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्यो सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुबुकोच्चार घोषशब्दकराय च सर्पाग्रीव्याधिसंस्तम्भ कारिणे वनचारिणे सदा वनफलाहार संतृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्राधिचौरेभ्यः स्तोत्रपाठाद् भयं नहि। दिव्ये भूतभये व्याधो विषे स्थावरजङ्घमे राजशस्त्रभये चोघ्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्वे महावृष्टो दुर्भिषे प्राणसम्प्लवे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत् भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः सर्वदा वैत्रिकालं च पठनीमिदं स्तवम् सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षेण समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्ध्यस्तकरे स्थितः। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामश्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय
हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंस कारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंस कारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभञ्जिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गुलधारिणे सौमित्रीजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्यवधकर्त्रे च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्ति घातशतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋषिवानरवीरोघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय दिशघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्राणां यन्त्राणां स्तम्भकारिणे पयः पाषाणतरणकारणाय नमो नमः। बालार्कमण्डलग्रास कारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थितायाथ रक्षो भूतवधार्थिने करालशैलशस्त्राय द्रुमशस्त्राय ते नमः। बालकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपिनवाससेतुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणाशाभास्कराय सच्चन्द्रोदयात्मने कृत्यास्यद्व्यथघ्नाय सर्वक्लेशहराय च स्वाम्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्यो सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुबुकोच्चार घोषशब्दकराय च सर्पाग्रीव्याधिसंस्तम्भ कारिणे वनचारिणे सदा वनफलाहार संतृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्राधिचौरेभ्यः स्तोत्रपाठाद् भयं नहि दिव्ये भूतभये व्याधो विषे स्थावरजङ्घमे राजशस्त्रभये चोघ्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्वे महावृष्टो दुर्भिषे प्राणसम्प्लवे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तवपाठतः सर्वदा वैत्रिकालं च पठनीमिदं स्तवम् सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्याविचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षेण समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्ध्यस्तकरे स्थितः। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामस्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे
सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंसकारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभञ्जिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गुलधारिणे सौमित्रीजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्यवधकर्त्रे च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्ति घातशतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋषिवानरवीरोघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय दिशघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभैरिपुघ्नाय भक्तित्राणैककारिणे परप्रेरितमन्त्राणां यन्त्राणां स्तम्भकारिणे पयः पाषाणतरणकारणाय नमो नमः। बालार्कमण्डलग्रासकारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थितायाथ रक्षो भूतवधार्थिने करालशैलशस्त्राय द्रुमशस्त्राय ते नमः। बालकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपिनवाससेतुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणाशाभास्कराय सच्चन्द्रोदयात्मने कृत्यास्यद्व्यथगनाय सर्वक्लेशहराय च स्वाम्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्यो सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुबुकोच्चार घोषशब्दकराय च सर्पाग्रीव्याधिसंस्तम्भ कारिणे वनचारिणे सदा वनफलाहार संतृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्राधिचौरेभ्यः स्तोत्रपाठाद् भयं नहि। दिव्ये भूतभये व्याधो विषे स्थावरजङ्घमे राजशस्त्रभये चोघ्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्वे महावृष्टो दुर्भिषे प्राणसम्प्लवे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत् भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः सर्वदा वैत्रिकालं च पठनीमिदं स्तवम् सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षेण समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्ध्यस्तकरे स्थितः। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामश्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय
राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः। मेघनाद मखध्वंस कारिणे ते नमो नमः। अशोकवन विध्वंस कारिणे भयहारिणे। वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने। वनपाल शिरच्छेद लंका प्रसाद भंजिने। ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलांगुलधारिणे। सौमित्रीजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्यवधकर्त्रे च ब्रह्मपाशनिवारिणे। लक्ष्मणांगमहाशक्ति घातशतविनाशिने। रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋषिवानरवीरोघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय दिशघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे। परप्रेरितमन्त्राणां यन्त्राणां स्तम्भकारिणे। पयः पाषाणतरण कारणाय नमो नमः। बालार्कमण्डलग्रास कारिणे भवतारिणे। नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे। प्रतिग्रामस्थितायाथ रक्षो भूतवधार्थिने। करालशैलशस्त्राय द्रुमशस्त्राय ते नमः। बालकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहंगमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपिनवाससेतुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासा भास्कराय सच्चन्द्रोदयात्मने। कृत्यास्यद्व्यथगनाय सर्वक्लेशहराय च स्वाम्याज्ञापार्थसंग्राम संख्यो संजयधारिणे। भक्तान्तदिव्यवादेषु संग्रामे जयदायिने। किलकिलाबुबुकोच्चार घोषशब्दकराय च सर्पाग्रीव्याधिसंस्तंभ कारिणे वनचारिणे। सदा वनफलाहार संतृप्ताय विशेषतः। महार्णवशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने। सिंहव्याघ्राधिचौरेभ्यः स्तोत्रपाठाद् भयं नहि। दिव्ये भूतभये व्याधो विषे स्थावरजङ्घमे। राजशस्त्रभये चोघ्रे तथा ग्रहभयेषु च। जले सर्वे महावृष्टो दुर्भिषे प्राणसंप्लवे। पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः। तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः। सर्वदा वैत्रिकालं च पठनीमिदं स्तवम्। सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा। विभीषणकृतं स्तोत्रं ताक्ष्येण समुदीरितं। ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्ध्यस्तकरे स्थितः। इति श्री हनुमत्स्तोत्रं सम्पूर्णम्।